कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय। જય શ્રી કૃષ્ણ, જય સ્વામિનારાયણ, ગુડ મોર્નિંગ, રાધે રાધે। તો આજનો બ્લોગ છે ને કુંજે બનાવેલો છે। એમાં એવું હતું, કુંજને કોલેજમાંથી ક્રિકેટ ટુર્નામેન્ટ હતી, બધી અલગ અલગ કોલેજની, રાજપીપળાની હતી, કંઈક કિરણવાળાની હતી, સ્મીમરવાળાની હતી, બીજી બે ચાર હતી। એમાં સેમિફાઇનલમાં તો આવી ગયા હતા, એટલે કાલે સેમિફાઇનલ જીત્યા અને ફાઇનલ જીત્યા। એટલે એને કીધું હતું કે ભાઈ તો એવું લાગે ને તો વિડીયો બનાવજે, એટલે કુંજે આખો વિડીયો બનાવ્યો છે। આગળનો હવે પછીનો કુંજે બનાવેલો વિડીયો છે ને એ આખો જોવો, કઈ રીતે રમાતા અને મેચ જીત્યા અને મેચનું સેલિબ્રેશન કઈ રીતનું કર્યું। તો જો આ છે કિરણ મેડિકલ કોલેજ, અને અહીંયા આપણી VNSUની અંડર આવતી મેડિકલ કોલેજની ક્રિકેટ ટુર્નામેન્ટ ઓર્ગેનાઇઝ કરી હતી। 3 દિવસની હતી, ફ્રાઈડે, સેટરડે અને સન્ડે। તો આજે છે સન્ડે અને આજે 3 મેચ છે, જે 6માંથી 4 ટીમ જે ક્વોલિફાઈડ થયેલી હોય એની બે વચ્ચે સેમિફાઇનલ અને 2માંથી જે જીતશે એ વચ્ચે ફાઇનલ। તો આ પહેલી સેમિફાઇનલ મેચ છે નમો નરેન્દ્ર મોદી અને જીમસ રાજપીપળાની। અત્યારે નમોની જો બેટિંગ હાલે છે અને અહીંયા છે ને ડગઆઉટ છે, સામિયાના ને એ બધું હજી ચાલુ જ થવાની છે મેચ। આ છે રાજપીપળાની ટીમ અને અહીંયા બેટ્સમેન છે નમોના। આની પછીની છે ને સ્મીમેર અને GMCની છે મેચ અમારી। તો આ મેચ પતશે, અરાઉન્ડ 2 કલાક પછી અમારી મેચ ચાલુ થશે અને 2માંથી જે જીતશે એ લોકોની फाइनल था। लेकिन पूरा साल निकालना है उसके साथ, और जो है वो शांत है, लेकिन इतने भी शांत नहीं जितने दिखते हैं। बैट्समैन रमे છે 98 ऊपर, 4 गेंदें हुई है, 2 गेंदें शेष है। इंतजार है इससे बल्लेबाज 2 માં 2 રન मारे तो सेंचुरी થાય। कैप्टन होगा या नहीं। હાલો આ બોલે આવે છે, શોટ દેખાય છે। ચાલો આવશે આવશે, છેલ્લા બોલે બાઉન્ડ્રી છે। प्रेशर आता है तो मार भाई, कुछ भी कर सकते हो, लेकिन माइंड में एक प्रेशर आता है, लाइन आती है, शॉट हाथों से नहीं छूटेंगे। 100 रनों की अपनी बारी यहाँ पे खेलते हुए कप्तानी बारी ओम पटेल। ओ माय गॉड, ओम पटेल बैटिंग जो और एक ग्राउंड शॉट अब मिल चुकी है यहाँ पे दूसरी फाइनलिस्ट। अब थोड़े समय में 2:30 के समय पे शुरुआत होगी फाइनल की। 2 बजे चालू होगा फाइनल और इससे मैच में प्लेयर ऑफ द मैच है ओम पटेल। 40 गेंदों में 104 बनाए। તો જો આ છે બીજા સેમિફાઇનલનો સ્કોર કાર્ડ, જેમાં અમે સ્મીમેર જીતી ગઈ હતી અને પહેલામાં રાજપીપળા જીતી હતી। તો હવે ફાઇનલ મેચ થશે સ્મીમેર અને રાજપીપળા વચ્ચે। कहीं नहीं बना। अरे शॉट यार, खबर नहीं क्या। ओ शॉट यार, शॉट है भाई, शॉट है यार, शॉट है मदद से। और एक गेम में है कि स्कोर है, लेकिन फील्डर जो है वो दर्शक बन के रह जाएंगे। इस ओवर से आए 23 रन स्कोर पर पहुंचा। ये हवा में इस बार गेंद की गति के साथ फील्डरों की स्थिति के साथ खेलने का दूसरा ओवर लेके ये फुल लेंथ गेंद है, पाले में है, ये जाएगी बहुत। नसीब नहीं है अपना, ये स्किल का खेल है और ये मेहनत का खेल है। सीवर सुपर की
बारी चली थी और उनको डॉक्टर शेख साहब को मैं आमंत्रित करूंगा कि उनको ट्रॉफी देके सम्मानित करें। ओम पटेल, उसके बाद आगे बढ़ेंगे डॉक्टर किरण सर को बोलूंगा कि आगे आइए और उनको ट्रॉफी सुगंधिया को ट्रॉफी इनायत करें। थोड़ी सा आगे बढ़ेंगे दोस्तों और ट्रॉफी इनायत करने के लिए डॉक्टर किरण सर को मैं आगे बुलाऊंगा। 10 विकेट के साथ अवनीश को भी जरूर वहां पे 10 विकेट ली रही लेकिन इकोनॉमी आपकी ओरियो स्कैन करो, ड्रीम करो और खूब खूब अभिनंदन। और ऐसी ही ये स्पोर्ट है जिसमें प्रेजेंट ऑफ माइंड रखना पड़ता है, खेल दिखाना पड़ता है और कभी कभी ग्राउंड में पुशअप्स करके भी दिखाने पड़ते हैं। ओम पटेल अच्छा पटेल को मैं आमंत्रित करूंगा इस चैंपियन का इस सीजन का पहला चैंपियनशिप करके जीत चुका है। और इसी के ये चैंपियन वेरी मच। तो दोस्तों एक बार फिर से आपसे अलविदा कहने का समय आ चुका है। रहेंगे इस दुनिया में तो जरूर मिलेंगे, लेकिन यहाँ पे बोले गए एक शब्द न काल्पनिक थे तो मैदान में रख के जाना है।